झुरी मोला रे कानुर बिने आई झुरी Daqui
আগে দূরে নেতা পড়ে আলি জিনকে হ্যাঁ এটা স্টেট গভর্নমেন্ট আর সেন্ট্রাল গভর্নমেন্ট দুইটা পড়েছে এইখানে স্টেট গভর্নমেন্ট হলে কি মুখ্যমন্ত্রী সেই নবীন পট্টনায়ক আর সেন্ট্রাল গভর্নমেন্ট হলে কি নরেন্দ্র মোদি এটা কোন জন্য বড় প্রিয় ভাই ও বউরে মানে আপন মানো করো বড়কু আসি মানো মানে হউছি এই বর্বর জাতি সভা এই সমূহ আসিবা আপন মানে মাসি পারো এই বর্ষ আপন মানে করো কি মা রাশিটাকু মু পইঠা করিছে যদি পারি তো ভাল বর্ষুছি যদি আপন মানে কর বীমা রাশি নমিনা তাহলে আপন মানে দুঃখিত মু খুশি मेरे प्यारे भाइयों बहनों मैं आपके कहते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बोल रहा हूँ कि अगले 2024 के इलेक्शन में आप मुझे अगर जिता देते हैं तो हर घर में पानी होगा, हर घर में बिजली होगा और आपके लिए कुछ में 5-5 डिस्मिल होगा। रूपार बोलार चप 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 थी दिन काम क्या दिसु बा सब तो खाएगा ताने भूई दिवा बोले दिन रात हेते वाले बांधर में बटका दिलागा सुन लो एरेटा नाल बाबा जे बाहर ले मुझे आके रेटा नीला लगलो नीला लगलो नीला लगलो नीला नो नीला नो नीला काटीलो टीलो कोनगी वाला हो लागे अरे होके रानी हे की आधारे पूरी रानी ओ कोई बोला रे कानूर बिने अरे कानूर बिने राई झूरी मोला रे कानूर बिने राई झूरी झूरी मोला रे कानूर बिने राई झूरी